ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯄꯨ ꯑꯍꯥꯟꯕ ꯃꯛꯇꯗ ꯀꯣꯛꯅ ꯏꯀꯥꯏ ꯈꯨꯝꯅꯕ ꯎꯠꯆꯔꯤ ꯉꯁꯤ ꯑꯔꯤꯕ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯃꯩꯇꯩꯂꯣꯟꯒꯤ ꯋꯥꯍꯟꯊꯣꯛ ꯍꯥꯏꯕ ꯁꯤꯔꯤꯖ ꯑꯗꯨ ꯉꯁꯤꯒꯤ 15 ꯁꯨꯕ ꯁꯔꯨꯛ ꯑꯗꯨ ꯌꯧꯁꯤꯜꯂꯛꯂꯦ 15 ꯁꯨꯕ ꯁꯔꯨꯛ ꯑꯔꯤꯕ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯃꯩꯇꯩꯂꯣꯟꯒꯤ ꯋꯥꯍꯟꯊꯣꯛ ꯑꯁꯤꯗ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯖꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯋꯥꯍꯩ ꯑꯁꯤ ꯋꯥꯍꯩ 10 ꯈꯛꯇꯅꯤ वही तरह अदु अहानबदा मथंग आई हाजरके अहानबदा चामलौ अनिसुबदा तुंगजेंग अहुमसुबदा थाबी सेंगोइरेंग मरीसुबदा थुलाइचू मरी सुबदा बसी थुलाइचू है मंगा सुबदा नई थक तरुक सुबदा नमदा हुनबा हाजियारे नमदा हुनबा तरे सुबदा नुंसा तरंग हौबा निपान सुबदा पचोन अपन सुबदा फाई तरा सुबदा मंगतू हारिबा वाई तरा सी नसी मयांगी मफमदा खुदोन तमजगदोरिबनी अदुगा सीरीज असिगी 15 सुबगी अपुनबो ओइना मथंग मनावासी चन्नीगा हुंफुगा माथोइदगी हौदोइनी अदुना ngasi चन्नीगा हुंफु माथोइ सुबदा लैबा वहाय असि चामलाव हाइबनी चामलाव हाइबदी अखोइना हजि अखोइगी ला हाना खंगरिबा अखोइ लाजे मसी चामलाव कवे इंग्लिशदा हागना प्लांटेन लीफ अखोइगी लाजे लफुगी ला खतंग नतेको अखोइगी उ वासिंगी मना हाइतारेको खरा पाकपा सिंग अखोइगी अदुगुमदुनी अखोइना चामलाव हाइबसी अनिसुबदा तुंगजेंग हाइबनी तुंगजेंग हाइबसी ही हाइबनी ही याना हजि खंगरिबसी तुंगजेंग आना कौनरमी इंग्लिशदा बोट आना खंगै चन्नीगा हुंफुगा हुंदोइ सुबदा थाबी सेंगोइरेंग हाइबदी नुमित हजि खुना मयाम खंगरिबा नुमितसे अतोपा मिंग अमदा कोरव हनबा हाना जु खंगै अदगी अतोपा मिंग अमदना मालेम अंगानबा हालगे जु खंगै इंग्लिशदागना सन हजि सन हाना खंगरिबा असि एकोइना थाबी सेंगोइरेंग हाना खंगै चन्नीगा हुंफुगा मरी सुबदा थुलाइचू हाइबदी अतनबा याम तनबा मी मथुन लेनिंगदबा मीदो हादि लेजी पर्सन दुबु कुना थुलाइचू अन खंगै चन्नीगा हुंफुगा मंगा सुबदा नई थक हाइबदी नहाकी ई हाइबनी नहाकी धारा हाइबा नहाकी धारा हाइबदी नहाकी चदा नौदा हाइदि योर ब्लड लाइन हाइतारे नंगी ब्लड लाइन ओइबा नचानासु नंगी धारा अदुबु कुना नई थक हाइना खंगै चन्नीगा हुंफुगा तरुक सुबदा नमदा हुनबा हाइबदी तुंगोइनना थंबा हुंदोकपदो तुंगोइनना हुंदोकपा तुंगोइनना थंबा to leave behind or to leave back हाइतारे मदुबु कुना नमदा हुनबा कवि चन्नीगा हुंफुगा तरे सुबदा नुंसा तरंग हाबदी नुंसा यामना साबदो मदुबु कुना नुंसा तरंग हौबा न खंगै हाइदि very hot नुंसा तरंग हौबा न खंगै चन्नीगा हुंफुगा निपान सुबदा पासोन
ꯄꯥꯠꯁꯣꯟ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈꯪꯅꯔꯤꯕ ꯆꯐꯨꯁꯦ ꯂꯩꯕꯥꯛꯅ ꯁꯥꯕ ꯆꯐꯨꯁꯦ ꯃꯗꯨ ꯄꯥꯠꯁꯣꯟ ꯍꯥꯏꯅ ꯈꯪꯅꯩ ꯏꯪꯂꯤꯁꯇ ꯍꯥꯏꯔꯒꯅ ꯄꯤꯛꯆꯔ ꯑꯗꯒꯤ ꯃꯊꯪ 269 ꯁꯨꯕꯗ ꯐꯥꯏ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯁꯤ ꯐꯥꯏ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯍꯟꯊꯣꯛꯁꯤ ꯑꯅꯤ ꯁꯨꯏ ꯐꯥꯏꯕꯁꯤ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯃꯁꯤ ꯇꯝꯄꯥꯛꯁꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯄ꯭ꯂꯦꯟꯁ ꯑꯣꯐ ꯚꯦꯂꯤꯁꯦ ꯃꯁꯤꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯇꯝꯄꯥꯛꯁꯤꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯐꯥꯏ ꯍꯥꯏꯔꯒꯁꯨ ꯈꯪꯅꯩ ꯑꯗꯨꯒ ꯅꯥꯀꯟ ꯑꯃꯔꯣꯝꯗ ꯀ꯭ꯋꯥ ꯃꯅꯥ 100ꯒꯤ ꯃꯄꯨꯟ ꯑꯃꯁꯦ ꯀ꯭ꯋꯥ ꯃꯅꯥ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯩꯇꯩ ꯀ꯭ꯋꯥ ꯃꯅꯥ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯏ ꯀꯣꯡꯀ꯭ꯋꯥ ꯃꯅꯥ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯏ ꯑꯗꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯖꯔꯗꯥ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦꯀꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯤꯊꯥ ꯃꯅꯥ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦ ꯑꯁꯤꯕꯨꯅꯤ ꯃꯁꯤꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯀ꯭ꯋꯥ ꯃꯅꯥ 100ꯒꯤ ꯃꯄꯨꯟ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯐꯥꯏ ꯍꯥꯏꯔꯒ ꯈꯪꯅꯩ ꯍꯥꯏꯗꯤ a bundle of 100 piece of betel leaf ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦꯀꯣ ꯃꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯐꯥꯏ ꯍꯥꯏꯔꯒꯁꯨ ꯈꯪꯅꯩ ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯔꯣꯏꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ 267 ꯁꯨꯕ ꯋꯥꯍꯩ ꯑꯗꯨꯅ ꯃꯪꯇꯨ ꯍꯥꯏꯕꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯕꯤꯌꯨ ꯃꯪꯇꯨ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯍꯥꯏꯅ ꯈꯪꯅꯔꯤꯕ ꯏꯪꯂꯤꯁꯇ ꯍꯥꯏꯔꯒꯅ ꯕꯨꯛ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯍꯥꯏꯅ ꯈꯪꯅꯔꯤꯕꯁꯦ ꯃꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯪꯇꯨ ꯍꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯁꯤꯡꯅ ꯈꯪꯅꯕꯤꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯕꯤꯔꯣ ꯃꯪꯇꯨ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯍꯥꯏꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ 15 ꯁꯨꯕ ꯁꯔꯨꯛ ꯑꯁꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯦ ꯑꯗꯨꯅ ꯇꯥꯕꯤꯔꯤꯕ ꯑꯃꯗꯤ ꯌꯦꯡꯕꯤꯔꯤꯕ ꯊꯦꯡꯅꯕꯤꯔꯤꯕ ꯁꯤꯔꯤꯁ ꯑꯁꯤꯕꯨ ꯌꯦꯡꯕꯤꯔꯤꯕ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎ ꯈ꯭ꯋꯥꯏꯐꯩꯁꯤꯡꯅ ꯑꯩꯒꯤ ꯁꯤꯔꯤꯁꯁꯤꯒꯤ ꯑꯔꯤꯕ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯃꯩꯇꯩꯂꯣꯟꯒꯤ ꯋꯥꯍꯟꯊꯣꯛ ꯑꯁꯤꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯤꯗꯨꯅ ꯁꯤꯌꯥꯔ ꯇꯧꯕꯤꯌꯨ ꯑꯃꯗꯤ ꯂꯥꯏꯛ ꯇꯧꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯅ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯌꯥꯝꯅ ꯔꯤꯀ꯭ꯋꯦꯁ ꯇꯧꯖꯔꯤ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁ꯭ꯋꯥꯏꯗ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯔꯤꯕ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯃꯩꯇꯩꯂꯣꯟꯒꯤ ꯋꯥꯍꯟꯊꯣꯛ 15 ꯁꯨꯕ ꯁꯔꯨꯛ ꯑꯁꯤ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯃꯈꯥ ꯆꯠꯊꯔꯛꯄꯗ ꯃꯊꯪꯒꯤ ꯆꯌꯣꯜꯗ ꯑꯃꯨꯛ ꯃꯌꯥꯝ ꯉꯥꯏꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯃꯗꯨ ꯐꯥꯎꯕꯗꯤ ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯀꯥꯏꯅ ꯌꯥꯊꯪ ꯅꯤꯖꯔꯤ ꯌꯥꯏꯐꯔꯦ ꯏꯃꯥ ꯂꯩꯕꯥꯛ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯦ